उमरिया में पढ़िले बजरिया में सब कर नजर रहेला। अच्छा ई बात बा। अरे हो 16 के उमरिया में पढ़िले बजरिया में सब कर नजर रहेला। बुझल आई सब पुलिया से होके जब पुलिया से पीछे पड़ल रहेला। अभी छोटे बाबू रे बीच चीज सब धोरे लगी हो। आपस में दूनू तोहार लौट लगी हो जानू। बुझी हक चीज तोहार बढ़ लगी हो सोना। आपस में दूनू तोहार लौट लगी हो जानू। बुझी हक चीज तोहार बढ़ लगी हो। सामान तैयारी बाहो पीछा पड़ल सभे पारा पारी बाहो। अच्छा तैयारी लगे भाई। हाँ जी धीरे धीरे बढ़ जाई हो जहिया हाथ पर जाई हो। नहीं भइल सामान तैयारी बाहो पीछा पड़ल सभे पारा पारी बाहो। सुनो यार पल को प्यार सब मोर तोरे लागी हो। आपस में दूनू तोहार लौट लगी हो जानू। बुझी हक चीज तोहार बढ़ लगी हो सोना। आपस में दूनू तोहार लौट लगी हो जानू। बुझी हक चीज तोहार बढ़ लगी हो। तो एक गो जे बाहो पीछा पड़ल महातम मनन जे बाहो। सही में हाँ जी सीतो शंकर के ख्वाहिशबा चीज तोहार बेरी नहीं सबा। सुन हमरा तो एक गो जे बाहो पीछा पड़ल महातम मनन जे बाहो। कहि रूप राज चली के काज जब गोड़े लागी हो। आपस में दूनू तोहार लौट लगी हो। बुझी हक चीज तोहार बढ़ लगी हो सोना। आपस में दूनू तोहार लौट लगी हो जानू। बुझी हक चीज